प्रयाग क्वीन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ सब्बो संगवारी मन ला। तो ये बात हरे एक हफ्ता पहिली के, जब मोर एग्जाम चलत रहिस। हाँ संगवारी हो, मोर एग्जाम चलत रहिस हे। ओकरे पाय के मैं अभी वीडियो नहीं बनात रहे हूँ, तो मैं एकरा घर में पुस्तक लेके पढ़ाई करत रहे। अब आप मन कहू कि दीदी तहूँ पढ़ाई करथस, तो हाँ संगवारी हो, महूँ पढ़ाई कर लेथों कभू कभू। और एकरा मैं सच में सीरियस होके पढ़ाई करे ला ही बैठे रहे हूँ कि पुस्तक के कोई भी भाषा मोर दिमाग में नहीं घुसत रहिस हे। तो मैं हो गई ओकरा बहुत टेंशन में आ गई कि घर के काम करूँ कि वीडियो एडिट करूँ कि पढ़ाई करूँ। तो एकर पुस्तक ला लेके बैठे हूँ तो बहुत ज़्यादा कंफ्यूजन हो गए रहे हूँ, काबर कि मोर सब ऊपर ऊपर से जात रहिस। साल भर तो कुछ पढ़े नहीं रहे हूँ, तभी 2 दिन में का ही कर लूँ। तो एकरा ना संगवारी मोर जिंदगी में बहुत ज़्यादा उथल पुथल चलत रहिस। एकरे पाय के चैनल में एक हफ्ते से वीडियो नहीं जात रहिस हे, ओकर अलग टेंशन रहिस हे। तो सोचत तो रहे हूँ, लेकिन एक बात के अलग टेंशन रहिस कि अतका मोटा बुक ला मैं एक दिन में पढ़ाऊँ तो कैसे पढ़ाऊँ। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन के लिए, आप मन पूछे रहे ना मोला कि दीदी आप कौन से क्लास में हो, कौन से क्लास के पढ़ाई करथो, अभी का पढ़ाई करथो, अभी का पेपर देला, ये सब के सवाल के जवाब मैं आज आप मन ला ये वीडियो में बताहूँ। तो ये हरे पूरा एक हफ्ता के वीडियो, एक हफ्ता पूरा मोर चैनल में वीडियो नहीं गे हे ना, तो पूरा एक हफ्ता के वीडियो एक के संग्रह आप मन के लिए और एग्जाम से रिलेटेड और एग्जाम के व्लॉग। तो चलो अपन वीडियो में बने रहो, वीडियो बहुत ही मज़ेदार है, आप मन ला मज़ा आही। तो चलो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, आज अउ पेपर रहिस हमर मन के, अउ आज इतना गंदा तरीका से ना संगवारी, जेन सब्जेक्ट के पढ़ के आ रहे हो, पता चलिस वो सब्जेक्ट के आज पेपरेच नहीं है। क्या बोला तूने? का दुख ला बताऊँ, जिंदगी में पहली बार इसने मजाक होए मोर संग। तो ये हरे एग्जाम के दूसरा दिन के वीडियो। पहला दिन के वीडियो बनाए नहीं हूँ, दूसरा दिन ही वीडियो बनाए के चलते। तो एकरा बाहर आते ही सबसे पूछूँ कि तुहर मन के पेपर कैसे बनिस। तो एकर मन के फेस से, एकर मन के चेहरा देख के आप मन ला पता चल ही जाही कि एकर मन के हालत भी मोरे जैसे है। मोरे जैसे है मतलब पास हो भी सकत है और नहीं भी हो सकत है, भगवान भरोसा। तो एमन बोलिस वीडियो बंद कर बहिनी, ऐसे करके। तो एकर मन के बात ला मद्देनजर रखते हुए मन घर आ गेन। और सबसे पहली तो बाकी सब बात ला साइड में करते हुए, गर्मी से बचते हुए हमन पियन सबसे पहली गन्ना रस। अब आप मन कहू कि अभी तो पानी गिरत हे, गर्मी कहाँ? तो संगवारी हो, ये वीडियो एक हफ्ता पहली की हरे, जब बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे बे। तो हमन एकरा 10 रुपया खर्चा करके पिए हन गन्ना रस। 10 रुपया नहीं संगवारी हो, 20 रुपया। पहले 5 रुपया के ग्लास में मिले। तो गन्ना रस पिए के बाद मैं आ गया हूँ घर। गन्ना रस पी के हाइड्रेट तो हो चुके हूँ, घर आ चुके हूँ। घर में संगवारी हो लाइन बंद हवे, आज पूरा दिन लाइन बंद रही। कैसे निकालू दिन ला समझ नहीं आत हवे। अउ बैग ला भी लटकाए हूँ, अभी तक हेरे नहीं हूँ। अउ अभी मोला दिलाना है कंप्यूटर के एग्ज़ाम, ऑफलाइन नहीं ऑनलाइन। तो चलो मोबाइल में ही एग्ज़ाम दिला देता हूँ, फिर आप मन ला मिलता संगवारी हो। दूसरा दिन एकदम मुंह फार के हाँसत हो आप मन ला, काबर कि आजो मैं एग्ज़ाम दिलाए बर। पहला दिन तो जैसे तैसे निकल गे, अउ मोर साथ ही साथ ना कंप्यूटर के ऑनलाइन परीक्षा भी होथे, तो घर जाके ना कंप्यूटर के एग्ज़ाम दिलात हो। दिन कैसे बीतथे पता नहीं चले, शाम को खाना बनात हो, तहन ना दिन कट जथे, वीडियो बनाए के मौका ही नहीं मिले। तो आज फिर से एग्ज़ाम दिलाए बर आए हो दूसरा दिन। दूसरा दिन का होइसे, कैसे होइसे, तेला बताहूँ, काबर मतलब पूरा अपडेट दूँ ना कि मैं पूरा एक हफ्ता ले वीडियो काबर नहीं डाले हूँ। तो एग्ज़ाम एकर अच्छा गिसे, उही बात की खुशी, ओकरे सेती दांत ला निपोरत हों, हे हे कहिके। तो एकरा देखो, मोर सहेली मन दूर दूर तक नहीं दिखत हे, काबर कि मैं सबसे आखिरी में निकले हूँ। पूरा दिन के कसर ला आज निकाले हूँ संगवारी हो। आज इतना लिखे हूँ, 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 इतना लिखे हूँ। हाय, बोलत बोलत थक गए संगवारी हो, इतना लिखे हूँ। दे, ओकर तो रोज अच्छा बनथे। अउ आज एग्जाम के सेती कॉलेज में इतना ज़्यादा भीड़ रहिस, अउ आज हमन ला तरह तरह प्रजाति के इंसान भी देखे ल मिलिस। दीदी तो कोनो भैया, तो कोनो भौजी, तो कोनो आंटी, तो कोनो मम्मी, है ना, सब प्रकार के इंसान देखे ल मिलिस। सब कोई एग्जाम से निकल के एकरा पूछत हे, "कैसे बनिस बहिनी, तोर कैसे बनिस?" कोनो परेशान हे, कोनो टेंशन में, मोर बिगड़ गे। मैं एकरा काबर टेंशन, मैं घर जात हर दिन बस में मस्ती करत करत जाऊँ, अउ जो होगे सो होगे, बिगड़ गे त बिगड़ गे, अब नेक्स्ट पेपर के लिए अच्छे से देखबो, है ना। अउ वो जात जात मौसम तो इतना अच्छा रहिस हे आज कि मैं तो घर जाके मैगी भी बनाए हूँ। अब एकरा मैगी खाए, गरम गरम मैगी ला डाल के। अब देखो, एकरा मोर चेहरा में ध्यान मत दू, चेहरा तो वैसने ही खराब है, है ना। लेकिन आप मन मोर बात ला ध्यान दो, बात अच्छा कर लेथों, चेहरा भले कइसनो रहे, भले चेहरा सेम चना सन हे, लेकिन दिमाग। हे भैया, अपन वो सब तारीफ नहीं करो संगवारी, आप मन ला तो जानते हो मैं कितना अच्छा लइका हूँ। सब बात छोड़थन, मैगी पे फोकस करथन। तो संगवारी, मैगी इतना टेस्टी बने रहिस, इतना टेस्टी बने रहिस, इतना टेस्टी बने रहिस गौकिन कि मोला ऐसे लागत रहिस कि एला बनाए के समय मोर अंदर कहीं शेफ संजीव कपूर के आत्मा तो नहीं आ गे रहिस बे। गौकिन इतना टेस्टी बने रहिस, तभे तो मैं हा अतका हदरहीन असन गोबर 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 खावत हूँ। बाद में खुद मैं अपन वीडियो ला देख के लजात रहे हूँ कि मैं अतका पान कैसे हदरही असन खा सकत हूँ कहिके। सच में टेस्टी बने रहिस संगवारी हो, अउ अतना टेस्टी बने रहिस कि जी करत रहिस अपन हाथ चूम लो अउ बोलो कि जा वैशाली, कि मोर सारा संपत्ति तोर नाम कर देंव। फिर मोला याद आइस, संपत्ति के नाम पे तो मोर पास मोबाइल के अलावा कुछ है ही नहीं। खैर, ए बात ला छोड़थन, आगे बढ़थन। मैगी ला खा के बैठे रहे हूँ, रात होगे, सुबह होगे, फिर मोला याद आइस, अरे यार, आज तो फिर एग्जाम दिलाए जाना है। आप मन सोचत हो छाता धर के कहाँ जात संगवारी, अतका पानी गिरत हे, हमर पेपर हे आज, हमन पेपर दिलाए जाना है। आप बताओ संगवारी, अतका पढ़ाई लिखाई है, पानी गिरत हे, गलत जात हे, पढ़े कुछ नहीं है। अउ देखो, एकर इतना बरसात में भी हमन वहाँ आए हन पेपर दिलाए बर। गर्मी से बरसात लग गे रहिस संगवारी, अउ मैं रात भर सोए नहीं रहेंव, सुबह जल्दी उठ गे रहेंव। अउ मोर आवाज कइसे आत रहिस हे, बताओ आप मन ला, ऐसे आत रहिस। मन मिलावत हे कि आंसर सही है नहीं। मोला तो ये सब चीज से मतलब ही नहीं रहा संगवारी, जो बन गे सो बन गे। बाद में अगर गलत भी हो गया आंसर, त दुख ला तो जानते हो, अगर सही हो गए तो खुशी फिर अलग लेवल के रहथे, लेकिन दुख ज्यादा होथे। तो मोर आवाज ओ दिन कुछ ऐसे ही आत रहिस, तेकर सेती मैं ओ दिन ज्यादा बात नहीं करे हूँ। फिर एमन ला पेपर मिलान दे के मैं ओला छोड़ के आ गेंव। संगवारी, पानी गिरत, संगवारी हो, हमन पानी गिरत में भी पेपर देवाए बर आए हन। अब का ही बताबो, अब पास नहीं करी तो ओकर मन की गलती है, हमन तो आए हन पेपर देवाए बर। तो आज बारिश के कारण यहाँ पे कुछ ऐसा हाल हो गया है, डबरा भरा गया है। तो संगवारी हो, हमन ना पानी गिरत रहिस, तेकर सेती हम बस आए के वेट करत रहेन। अउ ए करा एमन सब कोई रेडी हे जादू बने बर। जादू वाला कपड़ा पहन के एकरा रेडी हो चुके हे। वो दिखात हे कि मैं कइसे दिखत हों करके। अउ एकरा संगवारी हो, एकरा मैं तब तक बोर होत रहें, तब तक आप मन ला मोर बकवास सुन लो कि एकरा मैं धरे हूँ छाता, जेला मैं कहथों, का कहथों, आप मन खुद ही सुन लो। देखो जादू। तो देखो संगवारी, आप मन ला अपन जादू दे, एला बटन ला दबाए तन खिड़की ले ऐसे निकल। जादुई यंत्र, पानी से बचे के। त एला छाता कथे, आप मन नहीं छतरी अस्त्र, छतरी अस्त्र। अगर आप मन नहीं जानत हो तो बता देथों। एला ऐसे करथे, बटन ला ऐसे दबा देथे, ऐसे निकल जाथे। चलो घर जाओ दई। खजानी दीक्षा लाहे पोहा आज गरम गरम, अउ अतना बरसात में पोहा खाए के अलगे ही मजा आथे। चलो खाथन पोहा, ठीक है। देखो संगवारी हो। ए देख संगवारी हो सब कोई। अरे वर्षा, निशा, कुसुम, दीक्षा, एमा सब कोई हरे मोर संगवारी का मन के। तो संगवारी हो, मोर सहेली बताइस कि मैं पोहा लाहूँ रे वैशाली कहिके, तो हमन का करेन, गरम गरम पोहा निकालेन अउ एकर अपन मोबाइल ला बहुत ही रिस्क के साथ एक जगह गाड़ी म टिका के ऐसे रखे हूँ। गिरतिस तो मोर तो पराने निकल जतिस, लेकिन आप मन के लिए संगवारी हो, मोबाइल ला बहुत रिस्क के साथ ऐसे टिका के वीडियो बनाए हूँ अउ पोहा खाए हूँ। इतना मजा आइस संगवारी हो, गौकिन, ऐसे कॉलेज में पानी गिरत गिरत पोहा खाएन सब कोई संगवारी मन मिल के। तहन गुप्त सूत्र से पता चलिस कि मोर एक झन अउ संगवारी ह टिफिन लाहे रोटी म। इहाँ मोला सुबह कन बिंदी लगाए के टाइम नहीं मिले, मोला रोटी बना के टिफिन म लाए के टाइम मिल जाथे। वे मन तो सुबह 6 बजे लाए रहिथे संगवारी मन, इतना दूर से आथे। तो एकरा हमन खाए हन रोटी वोटी, बहुत मजा आइस हे आज। अउ लास्ट में ना जो आमा के चटनी के गोही रहिथे ना, लास्ट में चूस के खाए में इतना मजा आथे। तो मैं तो ये सब चीज़ खा डरे हूँ, तहन खात खात तो मजा बहुत आइस। बाद में मैं सोचत रहूँ कि मैं अतका कन खा डरे हूँ, अब तो मोला भूख लागत नहीं है, घर जाके नहीं खाऊँ तो मोर दाई चिल्लाही। अउ सच में ऐसे होइस हवे, एकर मैं पेट भर के रंग रंग के खा डरे हूँ, घर जाके दाई के गारी खाऊँ, काबर कि खाना नहीं खाऊँ तेकर सेती। त आज के वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा।